यहाँ के प्रोग्राम कथी बोले रउआ प्रोग्राम देखी ओको से हमरा उससे दिक्कत नहीं है ना हाँ के जवाब दी का चीज अच्छा लागल कि ना लागल बहुत बढ़िया लगा वो से हमरा दिक्कत नहीं है ठीक बा आपन डिपार्ट हो हमरा कल यहाँ के प्रोग्राम देखे लगा और और तो बिवला ना देखे देनी तो खुलासा कर देलक लोग के हमारा अपन खास ऑपरेटर देलक रउआ सुनते बनी और रउआ जान गइले और कोई तो ना समझलक कि के का देलक ना देलक हम बुझ गए रउआ बुझ और कोई तो ना जानलक न हम ये लोग के आपन जगह अपन काला न रउआ अपन बनी ये लोग हमारे अपने हलो तने देख एक जवान पर 9 बना हिले वाला नार लगल पहले लखीसर जी के पूरा परिवार पूरा गांव पूरा समाज नमन करे खातिर इकट्ठा भइल बा श्रद्धांजलि देवे खातिर इकट्ठा भइल 2016 में हमने के जब उनका ऊपर फिल्म बनाओ रही सब विक्टोरिया बाजार पर विदेशिया के शूटिंग चलत रहे तो कोई जानत ना रहे कि लक्ष्मण माझी के जब अंतिम विदाई देवे खातिर ये पार्टी आई आज हमने के इकट्ठा भइल बनी 13, 14, 15 वर्ष के जब लक्ष्मण माझी रहा तब सबसे पहले दीनानाथ माझी के जौरे नाच में थोड़ा थोड़ा रहे वहाँ के शुरू कई पहले ने भिखारी ठाकुर के नजर पड़त लक्ष्मण जी बड़ा अच्छा गावत रही बड़ा अच्छा नृत्य करत रहे वही घड़ी से भिखारी ठाकुर के जौरे रह गई आजो ले जहाँ बानी उनका दिल में भिखारी ठाकुर जरूर जिंदा हुई अंतिम के 10-15 साल हमरा के दौरे रहे के मौका मिला हमनी के देश विदेश में बहुत जगह गईनी सब मम्मी के बोल नहीं हरि ठाकुर के नाटक जौन बा रोक निकाल दे, रुक जाओ। बेटी बेचो आ विदेशिया गंगा स्नान ई सब हमनी के तमाशा दिखावत रही सब आज उनका के हमरा विदाई में उनका अंतिम सलामी देवे खातिर हमनी के इकट्ठा होए बनी सब यही घर में उनका थोड़ी फिल्म शूटिंग भइल बा कोई सब लोग के हाथे मोबाइल बा उनका के जब भी देखे के मन करी तो गूगल में जाके नाच भिखारी नाच लिखला पर उनका जीवंत तस्वीर में आई वो अपना पत्नी के संगे बैठल वही अंगना में बतियौले बारे वही कोनियावा घर में जाके सब हमरा के बतौले कि हमार पुरस्कार केने बा हम केना सीखले बानी यही द्वार पर के शूटिंग बा उनकर गाना गई बात पिया गईले कलकत्ता रे सजनी सब में जीवंत बा तो वहाँ पे मरल नहीं थी वहाँ के मुझे छोड़ के नहीं गई बल्कि जिंदा हो गई बन वहाँ की फिल्म में जिंदा बने अंतिम समय में हमने के बहुत प्रयास करनी सब लक्ष्मण जी को मामूली आदमी ना रहे मामूली आदमी के सरकार ना खोजेला नाच तमाशा बहुत आदमी करेला लेकिन लक्ष्मण माझी के भारत के प्रधानमंत्री भारत के राष्ट्रपति नीतीश कुमार मुख्यमंत्री लालू यादव राबड़ी देवी दरोगा प्रसाद रामविलास पासवान ये सब लोग उनका नाच अपना महफिल में बुला के देखने वाले अंतिम समय में हमने के सरकार से बड़ा निहोरा करनी भाई लक्ष्मण जी के पहचानो सरकार अंतिम में सरकार उनका तो पहचानलक हमका के एगो बहुत बड़का पुरस्कार बिहार सरकार दिलक लाइफ टाइम अचीवमेंट माने जीवन भर जे कला के सेवा करेला ओकरा पुरस्कार मिलल बा उनका मिलल 1 लाख रुपया नगद और प्रशस्ति पत्र पुरस्कार मिलल तो लक्ष्मण जी मामूली आदमी ना रहे लक्ष्मण जी के पूरा परिवार के पूरा गांव के पूरा समाज के उनका पर घमंड होके के चाहिए गर्व होके के चाहिए कि हमारा परिवार में एगो ऐसा व्यक्ति जन्म लेलक जना के देश दुनिया में नाम बा जब वहाँ पे मृत्यु भइल वहाँ के प्राण छूटल तो मत कार में उनका बारे में छपल रहे कोई मामूली आदमी का छापेला जी तो वैसा लक्ष्मण माझी जी रही हम हमार पत्नी ना पढ़ी लड़का के एग्जाम बा बिहान सवेरे का एग्जाम जाए के बाद बड़ा सेवा कैले बानी उनका बड़ा आशीर्वाद वहाँ के दिले बानी हमने बहुत हमने के नाटक के छोट छोट बात हमारे टीम में एगो बारी मंचन आयल बारी हम मंच पर उनके बुलाए सीखली उनका गोड़ पैर छू के प्रणाम करके आशीर्वाद लेके एगो तो गाना वहाँ के बड़ा सिखौले बनी बढ़िया वह गाना कोशिश करिए कि यही हारमोनियम बैंजू पर सेट हो जाओ कभी लाइन रास्ता अलग है लेकिन सब एके बा चित फट सब एके बा घुमा के देखला समझला के बात बा ये लोग में देखते हो भाई मोहन जी के बारे हे ना मनसन सब लोग में खपत नहीं खन न ड्रेस में और नाचे में और लोग बुझाता कि सब लंदन से आयल
अभी बुझाता है कुछ पूछे अलवर लेकिन नया चीज जो बदल बा वो हमने के स्वीकार बा नया बदल गए सब गाना बदल गए डांस बदल गए बोल बदल गए बात बदल गए तो भाई तो थोड़ी चलत रहा डिजिटल चीज सरांगी चलत रहा हारमोनियम चलत रहा तबला ढोलक चलत रहा हाँ लेकिन नया चीज आ गई बा देख गाना सुना दो तनी गोबर घिचोड़ के चाहे विदेशिया सुना दो विदेशिया में विदेशी तनी अध्ययन आगन में कम साउंड रखे मुझे एगो और भाई विदेशिया में लोग देख के विदेशिया नाटक देखले वाला हाथ उठावे लखीचंद जी के गांव में इतना कम लोग विदेशिया देखले बा आने हमार माई बहन चाची लोग बैठल रहे कोई विदेशिया देखले बा तनी हाथ उठाए लोग तनी विदेशिया वाह बहुत बढ़िया विदेशिया में कहानी वाली बियाह क के विदेशी घर में जनाना के बैठा दे तरन अपने चले तन बाहर कमाए वो कहानी बा हो जाने के वो गाना हमने के सुना के और फिर एक मोहन जी के टीम पूरा सब लोग मंच पर आ जाए देख लियो ओकरा पहले मलिक जी ओकरा पहले चौपाई बा हेलो परदेश जाए के विदेशी एक दिन उठ के कहा था अपना जनाना से है ना बेटा है ना कि मन हमार परदेश जाए के चाहत वही प्यारी जल्दी से तैयार करहूँ कुछ रास्ता के बटसारी अफिरती बार तोहरे पहिरन हित कीनब बंगला सारी कहे भिखारी खुशी रह घर अमत कर सोच बहे प्रिय है सुना है ना देखा परदेश जाई बहे प्रिय घर में रहा संग धीर से आंखों से आंसू आ रहे हैं कपड़ा भिजत है नीर से तन मन जिगर से कहत हूँ भगवान रखिए शरीर से कहे भिखारी कहे संगे आके भगवा खेलबो अबीर से प्राण प्यारी और महीना हम पता ही रह जाए बाकी होली में जरूर आए तारा से रंग मसाला जरूर हो ये रोल चलत रहे हमरा लखीचंद जी के बीच में सिखौले बारे हो तो सुना हमरा के जाए दो नहीं स्वामी जी रहो मत जाइए पिया मोर मती जाओ Thank you.
विदेशी चल रही है छोड़ के हमरा के वहाँ जाके बंगलिनिया के चक्कर में फंस जाई है। तो ये पहले ही भिखारी ठाकुर के समय में बंगलिनिया गाना बनत रहे, आजो बनता। तो यही ना हमने के सीखले बनी तो नाटक पूरा रात हमनियों के चलेला कहानी वाले दिनों में। तो एगो हम मंचन के आग्रह करम से एगो बड़ा भावुक गीत बा गोबर घिचोर में। गोबर घिचोर में कहानी बजे वैसे ही चल जाता है गरीब बाहर कमाए बहुत साल ले आप लड़का आवत घरे आई है वो लड़का बच्चा पैदा ले लेगा तो पैदा बच्चा ले लेता है लड़का तो हम लिया के चल जब कमाए और गरीब बहुत कहत दिया कि ना लड़का हमार है हम अपना तरह से जन्म कर लीजिएगा पैसे लिया के चल लीजिए तो वही घर के वो गीत बा चल सुना आगे ले जो आओ ले जो दे गमछी मांगता शिव सती जी के पूत देवा